अरे रानी तो सब लोग एक ही गो बात कहत रहे कि तू खाली घरे में घुसल रहे जो ना बाहर कुछ रुपया कमा के लेके आ। आज 5 साल हो गए, सब लोग एक ही गो बात कहे कि घरे कहीं आए। जब घरे रानी तो सब लोग एक ही गो बात कहत रहे कि तू खाली घरे में घुसल